प्रेम से बोल राजा रामचंद्र भगवान की जय। सत्य सनातन धर्म की जय। पवित्र धरा धाम की जय। राज राजेश्वरी बमलेश्वरी मैया की जय। बोलो हर हर महादेव की जय। पवित्र धरा धाम, ये चंदन जैसे माटी में विराजमान शक्ति स्वरूपा माँ शीतला, माँ खल्लारी, ठाकुर देव जी महाराज। राम कथा सुने बर सकलाए जतका जहुरिया भाई हे, छोटे छोटे लइका, नौजवान संगवारी मन, आप सबके पावन चरण कमल ल छू के, छल कपट ल छोड़ के, दोनों हाथ ल जोड़ के साष्टांग प्रणाम हे। सहज ढंग से स्वीकार करो। हमन पहुंचे हन महासमुंद जिला से और महासमुंद के अधिष्ठात्री देवी भीमखोज के खल्लारी मैया अउ घौंचापाली के चंडी मैया, सबके ऊपर कृपा मंगल बरसात। गरियाबंद के अंचल के शान जतमई अउ घटारानी, धमतरी अंचल के शान मां अंगारमोती बिलई माता नगर के बीच में बैठे हे। नांदगांव क्षेत्र के आपके अंचल के प्रतिष्ठित नांदगांव के मां पताल भैरवी और डोंगरगढ़ में विराजमान मां बमलेश्वरी के पावन चरण कमल नमन करत, वंदन प्रणाम करत, रामा के बंजारी, रतनपुर के महमाई, डोंगरगढ़ के बमलाई, संबलपुर के समलाई, ठीक वइसने ए रंगा कठेरा के अधिष्ठात्री देवी शीतला मैया, माँ दुर्गा मैया ल याद करते हुए कार्यक्रम के शुरुआत करत। प्रेम से बोल जयकारा, सिरवल दे बोल सांचे दरबार की जय। या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः, नमस्तस्यै नमो नमः। दाई वो, रद्दा जोहत जोहत आँखी पथरा गे वो। रद्दा जोहत जोहत आँखी पथरा गे वो। तैं कब आबे, कब आबे तैं दर्शन देखा दे मैया वो। दर्शन देखा दे मैया वो। के 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, के कि 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे वो मैया अंगना मा मोर। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। चले आबे वो दाई अंगना मा मोर, चले आबे वो मैया अंगना मा मोर। जय हो। चले आबे वो दाई अंगना मा मोर, चले आबे वो मैया अंगना मा मोर। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया, चले आबे मोर दाई अंगना मा मोर, चले आबे वो मैया अंगना मा मोर। चले आबे मोर दाई अंगना मा मोर, चले आबे वो मैया अंगना मा मोर। जय हो। जय हो मैया। ये दे आवत अंगना बटोरे वो मैया मोर, गंगा जल छिड़काओ, गंगा जल छिड़काओ। गंगा जल छिड़काओ भवानी मोर, गंगा जल छिड़काओ, गंगा जल छिड़काओ। ये दे चंदन पिढ़ुलिया म बैठक देके, जमुना पाँव पखारो, जमुना पाँव पखारो। जमुना पाँव पखारो भवानी मोर, जमुना पाँव पखारो, जमुना पाँव पखारो। चले आबे वो दाई अंगना मा मोर, चले आबे वो मैया अंगना मा मोर। चले आबे वो दाई अंगना मा मोर, चले आबे वो मैया अंगना मा मोर। जय हो मैया। जय हो। जय हो। कंचन थारी म दिया जला के, सुंदर सुंदर आरती उतारंव वो, सुंदर आरती उतारंव। ये दे पारा परोसी सब ला बुला के, तोरे जस ला गावंव वो, तोरे जस ला गावंव। तोरे जस ला गावंव भवानी मोर, तोरे जस ला गावंव वो, तोरे जस ला गावंव। चले आबे मोर दाई अंगना मा मोर, चले आबे वो मैया अंगना मा मोर। चले आबे मोर दाई अंगना मा मोर, चले आबे वो मैया अंगना मा मोर। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। चले आबे वो दाई अंगना मा मोर, चले आबे वो मैया अंगना मा मोर। चले आबे वो दाई अंगना मा मोर, चले आबे वो मैया अंगना मा मोर। महूँ ला तो थोकिन तैं दुलार वो, ओ दाई, महूँ तो दुलरवा लइका। महूँ ला तो थोकिन तैं दुलार वो, ओ दाई, महूँ तोर दुलरवा लइका तांव। महूँ ला तो थोकिन तैं दुलार वो, ओ दाई, महूँ तोर दुलरवा लइका तांव। महूँ ला तो थोकिन तैं दुलार वो, ओ दाई, महूँ तोर दुलरवा लइका तांव। भक्ति भजन ला तोर गांव, ओ, भक्ति भजन ला तोर गांव, ओ दाई, महूँ तोर दुलरवा लइका तांव। महूँ ला तो थोकिन तैं दुलार वो, ओ दाई, महूँ तोर दुलरवा लइका तांव। महूँ ला तो थोकिन तैं दुलार वो, ओ दाई, महूँ तोर दुलरवा लइका तांव। महूँ तोर दुलरवा लइका तांव। ओ दाई, महूँ तोर दुलरवा लइका तांव। ए दाई, महूँ तोर दुलरवा लइका तांव। महूँ ला तो थोकिन तैं दुलार वो, हो दाई, महूँ तोर दुलरवा लइका तांव। प्रेम से बोल शीतला मैया की जय हो। प्रेम से बोल राजा रामचंद्र भगवान की जय। उमापति महादेव की जय। सत सनातन धर्म की जय। प्रेम से बोलो गौ माता की जय। बोलो हर हर महादेव, बोलो हर हर महादेव, बोलो हर हर महादेव। पवित्र धराधाम, पुनः आप सबके पावन चरण कमल ल छू के श्री साई कृपा मानस परिवार जीवतरा, जिला महासमुंद, राजधानी रायपुर, न्यायधानी बिलासपुर, संस्कारधानी राजनांदगांव के छोटे छोटे लइका मन की ओर से साष्टांग प्रणाम हे, सहज ढंग से स्वीकार करो। भगवान की कथा सुने बर सब झन एक जगह एकत्रित हो हन, उपस्थित हो हन। भगवान के कथा जे जीव के व्यथा ला मिटा दे, ओला कथे श्री राम कथा। अब भगवान के कथा हर कोई ला सुने बर नहीं मिले, ना हर कोई ला सुनाए बर नहीं मिले। किस्मत वाला ला भगवान के कथा कहे बर मिलथे, सुने बर मिलथे अउ सुनाए बर मिलथे। कोई जन्म में अच्छा पुण्य अर्जित कर रथे, ओला भगवान के कथा कहे बर मिलथे, अउ जे अच्छा कोई जन्म में पुण्य अर्जित कर रथे, ओला कथा पंडाल के खाल्हे में बइठ के भगवान के कथा सुने बर मिलथे। जेकर ऊपर राम के कृपा रथे, जा पर कृपा राम के होई, जेकर ऊपर राम के कृपा होथे, ओला भगवान के कथा सुने ल मिलथे। कोई शायर बहुत सुंदर बात करे हे, जिन्हें लोग पसंद करते हैं वो संसद में बैठते हैं, जिन्हें लोग पसंद करते हैं वो संसद में बैठते हैं, और जिन्हें मेरे राम पसंद करते हैं, ऐसे लोग तो रेंगा कठेरा की पावन मंच में बैठते हैं, ऐसे लोग तो रेंगा कठेरा की पावन मंच में बैठते हैं। ये वो भगवान के असीम कृपा हे, असीम अनुकंपा हे। गोठियाबो उही बात ला जे जच जाए, जतका झन खा पी के बइठे हो ते हा पच जाए। सियान मन कहे, बाबू गोठियाना उही चीज ला चाही जे जचना चाही, अब खा पी के बइठे तेन हा पचना चाही। ठीक। अच्छा, दूसरा बात, वो भगवान की इच्छा के बिना संसार में कोई चीज होने वाला नहीं है। तो एक बार वो भगवान ला याद करते हुए कार्यक्रम के शुरुआत करन, राम कथा की ओर अग्रसर होबो। चलो, दोनों हाथ ला ऊपर उठा लो। भगवान जेन जेन ला दू ठक हाथ दे, एक हाथ वाले एक हाथ, दो हाथ वाले दो हाथ, हाथ नहीं तेकर दूध भात। हमरो साथी मन उठा लो जी, माइक वाला भाई, माइक मस्त चलही राजा। दोनों हाथ सबके ऊपर। अपन अपन अगल बगल ला देखो, अउ हाथ नहीं उठात तेला भक ले दो। कार बइठे हैं, जगह के उपयोग करो। चलो, प्रेम से बोल राजा रामचंद्र भगवान की, शीतला मैया की। हाथ नीचे रखो। कई झन के हाथ ला देखत हों, कोकड़ा कस कर दे। उसने में नहीं बने ना। भगवान शरीर दे हे ओकर अच्छा उपयोग करो। ये बोलत हन तेला कथे बानी, उठात हन तेला कथे हाथ। जेकर बन जथे बानी, ओकर बन जथे जिनगानी, अउ जेकर उठ जथे हाथ, ओला मिल जथे रघुनाथ। प्रेम से बोल राजा रामचंद्र भगवान की। तो सब ला हाथ के उपयोग करना है। भगवान के दिए शरीर ला ओकर ऊपर समर्पित कर दो। चलो, कंजूसी नहीं करना है, दोनों हाथ सबके ऊपर। समझ लो, रामदेव बाबा के योगा चला। जय बाबा रामदेव, दोनों हाथ ला टांग देव। ठीक, अब आवाज लगाओ। देख ले, कई झन नहीं उठा, जो आधा उठाएगा वो आधा पाएगा, जो पूरा उठाएगा वो पूरा पाएगा। कैमरामैन फोकस करो। जो आधा उठाएगा वो आधा पाएगा, जो पूरा उठाएगा वो पूरा पाएगा, और जो सबसे ज्यादा ऊपर उठाएगा वो सबसे पहले ऊपर। मैं नहीं कहा था भाई, उसने, उसका प्रमोशन हो जाएगा, सुपुर्दों हो जाता वो। एक तो मकर संक्रांति आज, तगा सब ला लाडू खाना है आज। ठीक, अब आवाज जोरदार है, आवाज लगाना है। चलो भाई, प्रेम से बोल राजा रामचंद्र भगवान की, गौरी शंकर भगवान की, शीतला मैया की, चारों भैया की, अपन अपन गोसैया की। आय? कई झन के बरे बिहाव नहीं होए ते मन चाहे से। खैर, बढ़िया आवाज लगाएन, काबर सबले बड़े पोसैया ऊपर वाला गोसैया, जेकर याद करेन भगवान आप सबके जीवन में मंगल करे। हाँ, चलो, बरोबर सब ला आवाज लगाना है भाई, आखिरी आवाज। चलो, धर्म की, धर्म की, धर्म का। कोन कहाथे? इच ला चेक करत रहे, रात इकर मन के ध्यान होवय धुन नहीं कि चेत ले भी चेत नहीं होना है, दीद दा। काय कहत हन तेला पहली समझना है, ओकर बाद जवाब देना है। चलो, धर्म की, अधर्म का, प्राणियों में, विश्व का, रामचरितमानस का प्रचार हो, रामचरितमानस का, गौ हत्या, जोर से बोल काकी, गौ हत्या, कुकरी हत्या, वो सरकार के योजना है, कहाँ ले बंद होही? सरकार के योजना है, मिल बांट के बोजना है। प्रेम से बोल राजा रामचंद्र भगवान की। एक बार अपन गांव बर जोरदार ताली बजा दो भाई, बड़ सुघर गांव है। कलयुग जैसे संसारिक युग में राम कथा के आयोजन होना मतलब बहुत बड़े बात हे। एक बार जोरदार ताली आयोजन समिति बर सबके हाथ से बजना चाहिए। समस्त आयोजनकर्ता पदाधिकारी मन के मैं पावन चरण कमल के वंदन करौं, जेकर प्रत्यक्ष या अप्रत्यक्ष रूप से जेकर जैसे भी सहयोग हे, पुनः भगवान के पावन कथा में हम सब चर्चा करे के प्रयास करन, मैं सबके ध्यान चाहूं। मानस के अरण्य कांड में हम सब चर्चा करे बर जात हन। तृतीय नंबर के सोपान अरण्य कांड। हाँ, प्रथम कांड है बाल रसीला, जन्म विवाह राम के लीला। द्वितीय अयोध्या कांड प्रकाश, पितु आज्ञा रघुपति बनवास। पुनि अरण्य, तीसरा नंबर के सोपान पुनि अरण्य। अरण्य मतलब होथे काकी जंगल, गिरि, कानन, अभ्यारण्य। भगवान पांच लीला करे हे, पांच लीला में सबसे ज्यादा लीला करे हे तो वन लीला करे हे, मतलब जंगल में बनवास ज्यादा व्यतीत करे। हाँ, त ये अरण्य कांड के दोहा क्रमांक 14 बाबा तुलसीदास जी महाराज लिखिस, ईश्वर जीव भेद प्रभु, सकल कहूँ समुझाय। जाते होई चरण रति, शोक मोह भ्रम जाय। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। एती ल देखना नोनी, अंते तंते नी देखना हे, नहीं मोला अपन आप ला ना हाफ माइंड पागल टाइप के लागथे। 1 घंटा के समय मिले हे, समय के सही सदुपयोग करना हे। मैं हाथ जोड़ के निवेदन करत हूँ, सबके ध्यान हा मोर कोती होना चाहिए। मोर बोले के मतलब अतकीच हे, मतलब एक कनक सुन, अच्छा सुन, बढ़िया सुन, जोरदार सुन, जीवन में काम आए वो चीज ला सुन। कहीं चीज ला खात हस, अच्छा चीज ला खा, बढ़िया चीज ला खा, पौष्टिक आहार खा, तीन टाइम मुरई ल खा के बदनाम मत हो। ते खात हस, तोर बगल वाला परेशान हे, कोई मतलब नहीं हे ना। तेकर नाम से मोर निवेदन हे, सबके ध्यान मोर कोती होना चाहिए। दोहा क्रमांक अरण्य कांड 14 में चर्चा करे बर जात हन। ये प्रसंग कोन मेर के? ये प्रसंग हरे पंचवटी के। 14 वर्ष के वनवास के दौरान भगवान राम, छोटे अनुज लक्ष्मण, बनवास होइस काबर, अयोध्या में तीन झन सकलाय रहिस। देवलोक ले सरस्वती, पताल लोक ले मंथरा, मृत्यु लोक में ऑलरेडी माता कैकई। ये तीनों झन नारी ए, तेमे के एक झन ह दासी ए, अउ उही ह अयोध्यापुरी के फांसी ए। सियान मन के सांप काटथे तेकरो दवा हे, बिच्छू काटथे तेकरो दवा हे, लेकिन नारी जेन ला काट दे तेकर कोई दवा नइ हे केहे। सांप का काटा सोता है, बिच्छू का काटा रोता है, नारी ने जिनको काट दिए प्यारे, ना वो सोता है, ना वो रोता है, डायरेक्ट सीधा ऊपर होता है। अउ उही कांड हो हे। कइसे? कैकई काय काय कहि दिस, दशरथ के स्वर्गवास, राम के 14 साल के बनवास, भरत भाई हदास अउ निराश, अयोध्या के बिंदरे विनाश, अउ भगवान राम के 14 साल के बनवास, तापस बेस विशेष उदासी, 14 बरस राम बनवासी। भगवान रेंगत रेंगत खचका, डबरा, गोटर्रा, पथर्रा, हीरू, बिछरू, नंदिया, नरवा, झुंझकुर, जांजगीर, रेंगत कहाँ पहुंचे हे? पंचवटी। पांच ठक वृक्ष के जेन जगह समूह हे, तेन जगह पहुंचिस। अब पंचवटी में एक बार भगवान ह बइठे हे। कइसे बइठे हे? एक बार प्रभु सुख आसीना, लक्ष्मण बचन कहे छलहीना। मानस में जेन प्रस्तुत प्रसंग चर्चा करे बर जात हन, श्रीमद् भागवत महापुराण में भगवान योगेश्वर श्री कृष्ण ह अर्जुन ल जे उपदेश दीस तेला, ओला भगवत गीता कथे। गीता के अर्थ ज्ञान। ठीक वइसने रामचरित मानस में जेन जेन जगह भगवान अउ जीव के जेन जेन जगह संवाद हो हे, ओ जगह ला गीता कहे हे। मानस में अइसे अइसे 14 गीता हे। भगवान शंकर अउ पार्वती के बीच संवाद चले हे ते भवानी शंकर गीता, काग भुसुंडी के बीच संवाद चले हे ते भुसुंडी गीता, सबरी के बीच संवाद चले हे ते सबरी गीता, केवट राज गुहराज के साथ संवाद चले हे राम गीता, धर्म रथ के प्रसंग में धर्म गीता। ठीक वइसने वइसने अनेक जगह संवाद होए हे, ओला गीता कथे। प्रस्तुत प्रसंग में जे चर्चा करे बर जात हन, ओला संत मन ह राम गीता के नाम से जाने जाथे। कोनो कोनो मन, संत मन एला भाव के साथ लक्ष्मण गीता घलो कथे। जिहां एक बार भगवान राम हा सुखपूर्वक स्फटिक शिला में बइठे रहिस हे, तेन जगह लक्ष्मण जी महाराज हा पांच ठक प्रश्न पूछिस कि प्रभु, हाथ ल जोड़ के प्रश्न पूछिस कि मोला ये पांच प्रश्न के आप उत्तर बता देते हो तो मोर जीवन से शोक, मोह अउ भ्रम, ये तीन ठक चीज ह मोर मिट जतिस कहिके, अइसे हाथ ल जोड़ के पांच ठक प्रश्न ल पूछे। अब मानस से संदेश मिलत हे, बहुत सुंदर संदेश। का संदेश मिलत हे? चौपाई से भगवान बइठे कइसे हे? एक बार प्रभु सुख आसीना, अउ लक्ष्मण बचन कहे छलहीना। एक बार प्रभु सुखपूर्वक बइठे हे। त मानस में एक बार शब्द हा अनेक जगह आहे। जइसे एक बार त्रेता जुग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही। सती के प्रसंग में, एक बार भूपति मन माही, भय ग्लानि मोरे सुत नाही। राम जन्म के प्रसंग में, एक बार चुनि कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए। जयंत के प्रसंग में, एक बार प्रभु सुख आसीना, ये हा राम अउ लक्ष्मण के संवाद के समय में। एक बार हरि मंदिर जपत रहेंव श्री राम, काग भुसुंडी कथा में। एक बार, एक बार के शब्द हा अनेक जगह हे। पंचवटी सो गई एक बारा, देखी बिकल भई जुगल कुमारा, शूर्पणखा के प्रसंग। एक बार भूप सहस दस एक ही बारा, लगे उठावन टरई न टारा। धनुष यज्ञ के प्रसंग। त ये एक बार के शब्द मानस में 17 जगह आहे, 17 जगह लिख दिस तुलसीदास जी महाराज। अउ कारण एक बार काबर, कोई स्थान विशेष घटना जब परिलक्षित करना रथे या बाबा तुलसीदास जी ल दर्शाना रथे, तब ओला बाबा तुलसीदास जी महाराज ह मानस में एक बार शब्द से निरूपित करिस। ठीक, इहाँ बार बार नहीं, हमन बोलचाल के भाषा में एक ठक शब्द उच्चारण करथन। एक बार राजनांदगांव गे रहेंव गा, या एक बार के बात हे वो, अइसे कि सब गोठियाथन नहीं। ये बोलचाल के भाषा स्थे विशेष स्थान घटना ला तुलसीदास जी एक बार शब्द से निरूपित करिस। त एक बार भगवान ह, एके बार बइठे रहिस होही का भगवान ह? बार बार बइठे हे, लेकिन बाबा तुलसीदास जी कथे, एक बार प्रभु सुख आसीना, सुखपूर्वक भगवान बइठे रहिस हे, ओतकी बेर लक्ष्मण ह प्रश्न करे के चालू करिस। संदेश काय मिलत हे कथा से? ये चौपाई से संदेश मिलत हे। देखो, कोनो ला प्रश्न पूछना हे सज्जनों, त पहिली आदमी के दिल अउ दिमाग ला टमड़ लेना चाहिए कि ओह कोन स्थिति में बइठे हे, ओकर दिमाग फ्रेश हे कि टेंशन में हे, कि ओकर मूड ह कइसे हे। प्रश्न पूछे से पहिली ओकर दिमाग ला पहिली आप जान लो। माता मन के एक ठा खास आदत हे, बपरा काम ले नी आए हे, साइकिल ले नी मढ़ा हे, फटफटी ले नी मढ़ा हे, प्रश्न पूछे के चालू, कहाँ गे रहे, अतका बेर कइसे होगे, कहाँ मुड़ाय ल गे रहे, अइसे कहिके ना बिकट प्रश्न कर देथे। हाँ, पहिली एक तो बिचारा ल हफ्ता के पेमेंट नी मिले हे, ऊपर से घर के काम बुता, पइसा खर्चा के टेंशन, लोग लइका के टेंशन, बीवी बच्चा के टेंशन, तेमे आते सार ते ओला ताना मारत हस, ओकर दिमाग ह सही हे त सही हे, अउ दिमाग सही नइ हे त ना एक आध दू धफड़िया देथे। त पहिली टमड़ ले ओला, वो कोन स्थिति में हे, ओकर दिल अउ दिमाग ला। लक्ष्मण कइसे प्रश्न पूछत हे, एक बार प्रभु सुख आसीना, अउ लक्ष्मण बचन कहे छलहीना। लक्ष्मण हा कइसे प्रश्न करिस, बोले, छल कपट ला त्याग के, छलहीना, छल कपट ला त्याग के लक्ष्मण ह प्रश्न करे के चालू करिस। हाँ, त देखो, जीवन में प्रश्न करो ना, त छल कपट ला त्याग के प्रश्न करो। दूसरा संदेश हे कथा के, दूसरा नंबर के संदेश। काबर भगवान राम कहे, निश्छल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र ना भावा। भगवान ला छल कपट प्रिय नइ हे। हाँ, साफ हृदय के भगवान ला बहुत प्रिय हे गा। तेकर नाम से स्वच्छ हृदय के ला भगवान हा पसंद करथे। अच्छा, एक ठक चीज बताओ, जतका झन बइठे हो, मोर कोती ल देखो, बजरंग बली हनुमान ला सब झन जानथो। काकर हृदय में भगवान के वास रहिसे? मुड़ी ला डोलाव पथरा हो। काकर हृदय में भगवान के वास रहिसे? हनुमान जी महाराज। भरे दरबार में विभीषण ताना मार दिस। का ताना मारिस? कस हनुमान, ते कथस भगवान कंकर कंकर में शंकर, हर जगह भगवान के वास हे कथस। कहाँ हे तोर भगवान? हनुमान कथे सब जगह हे भगवान। हर व्यापक सर्वत्र समाना, प्रेम ते प्रकट होही मैं जाना, सिया राम मैं सब जगह जानी, करहूँ प्रणाम जोरी जुग पानी। हर जगह भगवान के वास। तोर अंदर में हे, अइसे कहिस गा। बजरंग बली कथे देखबे, विभीषण कथे देखाबे। भरे दरबार में हनुमान अपन पाँव ल पटक दिस, अउ पाँव ल पटक के अपन अइसे छाती ल धरिस, अउ छाती ल धर के देखना हे तो ले देख, पड़, पड़, पड़। या, मोर दहा ला मत देखो न वो। मैं थोरी चीरहूँ दादा। वो तो बजरंग बली जे सीना ल धर के चीर दिस, वो पाछू वाले मन मुड़ी ल टांग के देखा, चीर दिही का दे। मोर में पावर नइ दादा, वो तो बजरंग बली जे सीना ल धर के चीर दिस। मैं चीरहूँ तो रेंगा कठेरा मोर इंचे काठी पड़ जाय। एक तो पहिली चीर हे, ते टप्पल लगा का हे। हाँ। वो तो बजरंग बली अइसे धर के चीरिस, अउ चीरिस तान उहाँ ले का निकल गे? जोर से बोलो। कोने आम जाम कथे ते? आम जाम नहीं वो। राम। का निकल गे? राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न अउ माता जानकी दिव्य झांकी दरबार लगे हे। छाती मा पोटारे तोला राम भगवान। ओ, अइसे धर के चीरिस गा। मूर्ति देखे हो नहीं, मूर्ति? गांव गांव गली गली मूर्ति बने रथे। हाँ, अइसे अइसे मुड़ी डोलानो, अइसे वाला बने रहिथे। अभी बालोद गे रहेंव मैं, बालोद के तीर में एक ठा गांव हे, माहुदबी नाम के गांव। त वो गांव में ना राम के मूर्ति नइ बनाए हे, ना हनुमान के मूर्ति नइ बनाए हे, त काकर बनाए हे? रावण के। त रावण के मूर्ति बनाए हे ना, त ओला ना झांकी वाला कपड़ा नइ पहिनाए हे, त काय पहिनाए हे? स्कूल ड्रेस ला पहिना दे। वहू हाफ पैंट चड्डा वाला। मैं कहेंव, "वाह, इहाँ के रावण ह एकदम जोरदार हे जी, स्कूल जाए वाला, आड़ी बाड़ी जाए वाला जी।" प्रेम से बोल राजा रामचंद्र भगवान की। तब हनुमान जी के सीना में भगवान के वास काबर हे? छलहीना, छल कपट ला त्यागे हे ना, तब भगवान के वास। हाँ, तेकर नाम से राम अउ हनुमान कोन हे? त सब भगत मन भजन करत हे। का भजन करत हे? हाँ, दुनिया चले न श्री राम के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। दुनिया चले न श्री राम के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। दुनिया चले न श्री राम के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। दुनिया चले न श्री राम के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। बजाव ना वो, नहीं बाजा ल फोड़ दिही। ओती ल पावर नहीं मिले, तेकर टावर खराब हो जाथे। ये दे एक झन आगू में बइठे, भोरहा मत रहो, जागत हे कहिके। वो सूत देथे, "मैं सो जाऊंगा क्या?" त सब ला ना, वो हमर मंडली के इंसानी बच्चा मोगली, वो मोगली। ये ह बघीरा ए। ये ह काकर बरोबर दिखत? ई तो टबाकी ए। अब ये ह, ई तो गंदे भालू बलू ए। या भाई फिर से आ गया कथे नहीं। हाँ, ये हरे। अब मैं हा, मिही शेर खान हूँ। पूरा मंडली जंगल बुक से भरे। सब ला भगवान के भजन करना हे, छोकरा हो चाहे छोकरी, डोकरा हो चाहे डोकरी, मन झूम जाए, आनंद हो जाए। अउ भक्ति में भाई, एकर बइठे जगह कीमत हे, सबके हाथ ऊपर अउ भगवान के भजन में। रेडी? चलो। दुनिया चले न श्री राम के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। दुनिया चले न श्री राम के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। राम जी चले न हनुमान के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। राम जी चले न हनुमान के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। राम कांटा पिन धरे तो कोचक तो। कई झन न कथा से मतलब, न भजन से मतलब। कई झन कइसे बइठे, मोर कोती ल देखो ना, हमन ला डर लागथे, इधर आ जाही का। एक जगह इसने कर दे रहा, ओकर सब लार ह थैली में चुचवात रहा। त मोर में नहीं बने ना, मोर ध्यान सब धारे। ए दारी नाम ला नहीं जानहूँ, नहीं जानहूँ, लुगरा के कलर ला जानहूँ। एकरे बर देवात हन वो, तुमन ल 1000 महतारी वंदना। कइसे? सब ला भगवान के भजन करना हे। ते कहाँ जाथस वो लइका ल धर के? हाँ, बइठ गे ना। हाँ, चलो, एती ल देखो भाई, हाँ, सब ला भगवान के भजन करना हे, कंजूसी नहीं। रेडी? हाँ, चलो, अपन अपन अगल बगल ल देखू। ए दारी जे हाथ नहीं उठाही, ददा मन से घलो निवेदन हे, तुंहर कसम खा के नहीं आए हंव, सब ला बजाना हे। ए दारी ना देखू, अपन अपन अगल बगल, जे ना हाथ नहीं उठाही ना, समझ जाहू अपन घर वाला सन टेंशन हो का हे। रेडी? चलो, चलो। दुनिया चले न श्री राम के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। दुनिया चले न श्री राम के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। राम जी चले न हनुमान के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। राम जी चले न हनुमान के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। ओ दुनिया चले न श्री राम के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। दुनिया चले न श्री राम के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। राम जी चले न हनुमान के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। प्रेम से बोल हनुमान जी महाराज की। बोलो हर हर, बोलो हर हर, बोलो राधे राधे। श्याम से मिला दे, बोलो राधे राधे। कोन हे चाय पिला दे कहाथे? सब बर व्यवस्था होही, चिंता करे के बात नहीं। रेंगा कठेरा के आयोजन हे, छोटे मोटे आयोजन हे। प्रेम से बोल राजा रामचंद्र भगवान की। एक बार जोरदार ताली बजा दो। त सुंदर कथा, मन पवित्र अउ छल कपट ल त्यागबे तब भगवान के वास होथे। लक्ष्मण ह छल कपट ल त्यागिस ना, तब प्रश्न करिस, भैया लक्ष्मण बचन कहे छलहीना। अब ओकर बाद का प्रश्न पूछथे कि प्रभु, मोला थोरे में, मतलब संक्षेप में मोला समझा के बात ला बता दे। अउ का बात ला किहिस बोले, कहूँ ज्ञान विराग अरु माया, अउ कहूँ सो भक्ति करहूँ जेहि दाया, अउ ईश्वर जीव भेद प्रभु सकल कहूँ समुझाई, अउ जाते होई चरण रति शोक मोह भ्रम जाई। ये छह ठक प्रश्न पूछिस। पहिली किहिस प्रभु मोला ज्ञान काय तेला बता, दूसरा नंबर के किहिस वैराग्य काय तेला बता, तीसरा नंबर के पूछिस माया काय, चौथा नंबर के वो भक्ति ल बता जेकर से आप जीव के ऊपर आप दया करथो, करुणा करथो, असीम कृपा करथो। अब ओकर बाद पांचवा नंबर के ईश्वर कोन हे? अउ छठवां नंबर के पूछिस जीव का हे, ईश्वर अउ जीव में भेद का हे? ये छह ठक प्रश्न ला लक्ष्मण जी महाराज भगवान राम करा पूछत हे। अब भगवान कइसे प्रश्न देथे, प्रश्न के ओकर उत्तर कइसे देथे? चलो एक भजन के यात्रा करन, चर्चा करबो। प्रेम से बोल राजा रामचंद्र भगवान की जय। झन कर तैं गरब गुमान, जिनगी हे चार दिन यार। कर ले तैं प्रभु के भजन, सुन ले जी मोर भैया। जिनगी के नइ हे रे ठिकाना, भक्ति में मन ला लगाना। भजन लगा ले, भजन लगा ले, मन ला मिला ले संगवारी। जय हो। जिनगी के नइ हे रे ठिकाना, भक्ति में मन ला लगाना। जिनगी के नइ हे रे ठिकाना, भक्ति मा मन ला लगाना। भजन लगा ले, भजन लगा ले, मन ला मिला ले संगवारी हो। भजन लगा ले, भजन लगा ले, मन ला मिला ले संगवारी। जिनगी के नइ हे रे ठिकाना, भक्ति में मन ला लगाना। जिनगी के नइ हे रे ठिकाना, भक्ति मा मन ला लगाना। भजन लगा ले, भजन लगा ले, मन ला मिला ले संगवारी हो। भजन लगा ले, भजन लगा ले, मन ला मिला ले संगवारी। जय हो। श्री राधे। झन कर तैं गरब गुमान, जिनगी हे चार दिन यार। कर ले तैं प्रभु के भजन, सुन ले जी मोर भैया। झन कर तैं गरब गुमान, जिनगी हे चार दिन यार। कर ले तैं प्रभु के भजन, सुन ले जी। संगी मोर भैया। सिरतोन कहत संगवारी, प्रभु के महिमा हवे भारी। सिरतोन कहत संगवारी, प्रभु के महिमा हवे भारी। भजन लगा ले, भजन लगा ले, मन ला मिला ले संगवारी हो। भजन लगा ले रे, भजन लगा ले रे, मन ला मिला ले संगवारी। सत्संग के मेला सुघर, आके डुबकी लगा ले। सत मार्ग के रस्ता पकड़, गुण प्रभु के गा ले। सत्संग के मेला सुघर, आके डुबकी लगा ले। सत मार्ग के रस्ता पकड़, गुण प्रभु के गा ले। जिंदगी हवे चार दिनिया, माटी के काया हे भैया। जिंदगी हवे चार दिनिया, माटी के काया हे भैया। भजन लगा ले, भजन लगा ले, मन ला मिला ले संगवारी हो। भजन लगा ले रे, भजन लगा ले रे, मन ला मिला ले संगवारी। जिंदगी के नइ हे ठिकाना, भक्ति में मन ला लगाना। जिंदगी के नइ हे ठिकाना, भक्ति मा मन ला लगाना। भजन लगा ले, भजन लगा ले, मन ला मिला ले संगवारी हो। भजन लगा ले रे, भजन लगा ले रे, मन ला मिला ले संगवारी। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय हो। प्रेम से बोल भूत भवन भोलेनाथ भगवान की जय। आदरणीय सज्जनों, लक्ष्मण जी महाराज प्रश्न पूछिस, अब भगवान ओकर उत्तर देथे। लक्ष्मण, ते ओकर उत्तर जानना चाहत हस ना, तब सुन, मैं तोला संक्षेप में बतात हंव, ध्यान से सुन किहिस। अच्छा, फेर अब मुख्य पॉइंट के बात ये हे सज्जनों, लक्ष्मण जी ऐसे का जरूरत हे प्रश्न पूछे के? भाई, शोक मोह भ्रम से का लक्ष्मण जी जीवन में हे का? नहीं भैया। हाँ, शोक मोह भ्रम काकर अंदर में होथे? बोले जीव। अउ लक्ष्मण जी कोन हे? जीवाचार्य हे, जीव मन के आचार्य हे। तब वो हा लक्ष्मण, पूज्यपाद गोस्वामी तुलसीदास जी महाराज लक्ष्मण ला आड़ बना के लक्ष्मण जी महाराज संसार के जीव मन के कल्याण हो जाए, ये निमित्त वो प्रश्न जीवाचार्य बन के हमर मन बर अउ तोर बर प्रश्न करिस। अउ काबर शोक कामे होथे? शोक ह मन में होथे, मोह कामे होथे? चित्त में मोह होथे। अब भ्रम काला होथे, भ्रम कामे होथे? बोले बुद्धि में। त ये तीनों चीज ह मिट जाए, शोक मोह भ्रम जाए, त ये तोर तीनों चीज ह मिटही लक्ष्मण, मैं बतात हंव कि भगवान बताइस। त पहली बताइस काला, बोले माया ला पहली नंबर में बताइस भगवान ह। सुन किहिस, मैं अरु मोर तोर तै माया। छह प्रश्न में पहला नंबर के बताइस, मैं अरु मोर तोर तै माया, माया ला पहली बताइस। बाद में आखिरी में ईश्वर अउ जीव भेद ला बताए, पहली माया ला बताए। त देख, यहू करा उल्टा होए। कैसे? लक्ष्मण पहली पूछे काला हे? पहली कहूँ ज्ञान, विराग अरु माया, पहिली ज्ञान ल पूछे हे, ओकर बाद वैराग्य ल पूछे हे, अउ ओकर बाद तीसरा नंबर में माया ल पूछे हे। त भगवान पहिली नंबर में पूछे लक्ष्मण तेला नी बतात हे, तीसरा नंबर के ल बतात हे। अइसन काबर? तीसरा ल काबर? भई, तोर का नाम हे? ते कोन गाँव रथस? अउ तो कतका पढ़े हस? अइसे तीन ठक प्रश्न हे। त ते पहिली काला बताबे? तोर नाम ल बताबे, ओकर बाद गाँव ल बताबे, ओकर बाद कतका पढ़े तेला बताबे। त वो इहाँ पूछत हे, तोर का नाम हे कहिके, तब बतात काला हे? गाँव के नाम ला। तीसरा नंबर के ल बतात भगवान। त किहिस, अइसन काबर, माया ल पहिली? तब भगवान कथे, भइया देख, व्यक्ति ह जेकर नजदीक में रथे, ओला पहिली जानही, ओला पहिली समझही। जीव ह माया के बहुत निकट में हे। अब भगवान राम, लक्ष्मण, सीता चलथे त कइसे चलथे? पहिली राम, ओकर बाद बीच में सीता, ओकर बाद तीसरा नंबर में कोन रथे? लक्ष्मण। त लक्ष्मण जी ला ओधा होगे काकर? माया के। त माया के ओधा होगे हे, त ओला ईश्वर हा दिखही का? ईश्वर कोन हे? ज्ञान हे, ज्ञान ह समझ में आही? जे व्यक्ति माया में पड़े हे, माया में लिपटा हे, मोह माया में फंसे हे, ओला ज्ञान समझ आही गा? नी आय। ते नाम ले भगवान कथे, पहिली ते ज्ञान ल बाद में समझबे, पहिली माया ल समझ। अब माया ल जान डरबे, तहन तोला ऑटोमेटिक ज्ञान ह समझ में आ जाही। त भगवान ज्ञान ल पहिली नी बतइस, त काला बतइस? पहिली माया ल बतइस। काबर? माया से लगाव जादा हे, अउ हमन सब माया में लपटा हन। हाँ। त माया का हे लक्ष्मण? बोले, मैं अरु मोर, तोर तय माया। ये मैं अउ मोर अउ ये तोर के जो भाव हे, ये ह माया हे। अब ये माया में सरी दुनिया लिपटा हे, अउ हमर दुख के कारण का हे? इही माया अउ मोह हरे। हाँ, माया। अब माया का हे? बोले, माया जो है पर दिखता नहीं है। माया जो है पर दिखता नहीं है। हाँ, उही हरे माया किहिस। जो रथे पर दिखे नहीं, वो माया किहिस। अउ मोह सकल व्याधिन कर मूला, ये संसार के सब बीमारी के जड़ का हे किहिस हे, त ये मोह अउ माया, ये दुनों संसार के सब बीमारी के जड़, जेमे हम संसार मन लपटा हन, हमू मन लपटा हन, उही माया मोर दाई ददा हो। हाँ, मोर घर, मोर दुआर, मोर खेत, मोर कार, मोर पुत्र, मोर परिवार, मोर धन, मोर दौलत, मोर बेटा, मोर बेटी, मोर नाती, मोर पंथी, मोर टुल्लू पंप, मोर कुकरी फारम। इम सब भुलान नी, भूल कहाथे, मैं अरु मोर, त मोरे मोर में सब मरत हे, नहीं गा? त ये मोर के भाव हे ना, इही हमर दुख के कारण। मेकरा कस जाला लपटा हन एमे। हाँ, ये हा काय किहिस हे, माया हे। हाँ, माया ही हे माया। अब माया में लपटा रथे ते आदमी समझ नहीं आय। बेंदरा ल देखे हो, मंदारी आथे बेंदरा, बेंदरा नचाय बर आथे, वो बेंदरा दिन भर नाचही, ते जइसने कबे तइसने करही वो। हाँ, ए रे बता रे समारू, बबा कइसे लउठी धर के रेंगथे रे, वो मस्त चल के देखाही। ए बता समारू, डोकरी दाई कइसे पानी जथे रे, मस्त अइसे पानी धर के जाके देखाही। ए बता समारू, नवा बहुरिया आथे कइसे चलथे रे, अइसे चल के देखाही वो। हाँ, लेकिन एके ठा चीज ल नी जाने वो बेंदरा, काला बताओं? जब वो ह मंदारी ह सुत जथे, गहरा नींद में चल जथे, त ये गेरवा ला हेर के मैं कइसे भागों तेला नी जाने। ए काय? इही ह माया हे। हाँ, काबर वो सबो चीज ला जानत हे। हनुमान ह कइसे लंका जलाइस, कूद के ए पार ले ओ पार कूद के बता दिही। हाँ, डोकरी दाई कइसे पानी जथे तेला बता दिही। फेर ये गेरवा ल हेर के मैं कइसे भागों, एला नी जाने। ये काय? इही ह माया हे, जेमे हम सब झन भुलाए हन। अउ माया, जेकर अंदर माया में लपटा रथे ना, वो ह ज्ञान ला नहीं जाने। अच्छा, यहू दू प्रकार के होथे किहिस काय? यहू दू प्रकार के होथे, विद्या माया अउ अविद्या माया। ओकर बाद माया ल बताए के बाद ज्ञान, वैराग्य, अउ ओकर बाद बतइसे, काला बतइसे? हाँ, ओकर बाद आखिरी नंबर में ईश्वर अउ जीव के भेद ला बताइस। हाँ, अब ईश्वर अउ जीव में का भेद हे किहिस, बोले ईश्वर जीव में भेद बताइस भैया, जे माया से लपटाय हे, जे मोह माया में बंधे हे, ओह कोन ए? जीव हे। अउ जे माया से परे हे, वो कोन ए? ईश्वर हे। हाँ, अउ ईश्वर के अंश अन हमन, ईश्वर अंश, जीव अविनाशी, चेतन अमल, सहज सुख राशि। वो कोन ए किहिस हे? बोले, ओ ह परमात्मा हे, हमन आत्मा अन। आत्मा होके हमन अपन स्वरूप ल भुला गे हन। हमन ह अपन स्वरूप ल भुला गे हन, तेकर नाम से हमन ह जीव अन। अउ भगवान, जीव ह तीन ठक गुण से युक्त हे, सत, सात्विक, रज, राजसी, अउ तम, तामसिक। ये तीन ठन गुण में हमन सनाए परे हन। पर भगवान कोन हे? माया गुण गोपार। भगवान ह माया अउ गुण अउ ये तीन ठन गुण से परे हे, वो हरे ईश्वर, जेला कोई प्रकार के काल, कर्म, स्वभाव बाधा नइ घेरे, वो हरे ईश्वर। अउ जीव काय? त जीव सब हम भुलाए हन, माया में लपटान, मोह में विकार से ग्रसित हन, वो हरे कोन? बोले जीव। हाँ, जीव अपन स्वरूप ला भुला गे हे, ओ हरे जीव। भाई सोना पहिनथन, थोड़ा समझहू, एमे माला पहिने हन सोना, त सोना पहिने हन हार, ओकर नाम का हे? गुलबंद हार, सोना। कान में पहिने हन तेहू सोना च हे, लेकिन ओकर नाम होगे खिनवा। पैर में पहिने हन ते पैर पट्टी, ओकर नाम होगे पैर पट्टी, हरे चो सोना। मूल तत्व का हे? मूल तत्व सोना हे, ओकर नाम बदल गे। ठीक, हमन ईश्वर के अंश अन, बस इहाँ संसार में आके माया मोह में लिप्त होगे, ते नाम लेके हमर नाम जीव पड़ गे, अउ वो परमात्मा ह ईश्वर शिव पड़ गे। बस संसार में इसने भुलाय हे, अउ समय के पाबंदी हे, पीला बत्ती के शायद संकेत हे, हरियर बुझा गे हे, पीला जलत हे, इस टाइप के महसूस होत हे। नहीं, तब एला बंद करना पड़ही, काबर बहुत विस्तार कथा हे, अउ समय के अनुकूलता मर्यादित मंच हे, अउ मंडली मन ला सुनना हे, सब प्रतीक्षारत हे। आवव, एक अंतिम भजन के साथ हम चलन, एक बहुत प्यारा सा भजन के यात्रा करबो, एमे सब ला ताली के साथ सम्मान करना हे भाई। अउ संत जन मन कथे, राम कथा प्रारंभ होथे त हनुमान जी राम रसी के, राम रसिया हे, प्रभु चरित्र सुनबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया। हनुमान जी पहिली आथे अउ सबसे अंतिम में जाथे। आवव हनुमान जी महाराज ला याद करते हुए सब ला ताली के साथ सम्मान करना हे भजन के साथ। प्रेम से बोल हनुमान जी महाराज की जय। जो भी दिल से पुकारे तुझको, जो भी दिल से पुकारे तुझको, उसकी विपदा पल में टले। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जय हो। जय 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 बजरंग बली। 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 जो भी दिल से पुकारे तुझको, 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 उसकी विपदा पल में टले। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जो भी दिल से पुकारे तुझको, जो भी दिल से पुकारे तुझको, बजरंग। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जय हो। लक्ष्मण के तैं प्राण बचाए, लक्ष्मण के तैं प्राण बचाए। पर्वत हथेली पर ले आए, पर्वत हथेली पर ले आए। लक्ष्मण के तैं प्राण बचाए, लक्ष्मण के तैं प्राण बचाए। पर्वत हथेली पर ले आए, पर्वत हथेली पर ले आए। संजीवनी बूटी दी लक्ष्मण को, संजीवनी बूटी दी लक्ष्मण को, संजीवनी बूटी दी लक्ष्मण को, संजीवनी बूटी दी लक्ष्मण को। खिल उठी जीवन की कली। मस्त ताली बजात हे भैया। इकर ताली के आवाज ल सुन के अइसे लागत जानो मानो ये पंडाल सुद्धा हम मन उड़ा जबो का। अब कई झन अइसे ताली बजात निच्चट लइका सेकत होत अइसे। अब कई झन ला कोई मतलब नहीं, अइसे बइठे हे, जानो मानो कोनो दू चार थपरा मार देत अइसे। भगवान कसम, तुहर ताली के आवाज ला सुन के बजरंग बली, बजरंग बली, ओकर बानर सेना मन आत रहिते मन पल्ला भाग गे। हैं? त अवसर मिले, अवसर के अच्छा उपयोग करो भैया। आज अवसर मिले हे, अब हो सकथे काली अउ होही त काली अउ अवसर मिलही। ओकर बिहान दिन इकर ताली पीट के देखबे तो नहीं, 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 बजरंग। गाँव के मन देखही चमाचम मीटिंग सकला जाही। कइसे एक झन पागल हो गे का रे, कर कहीं नहीं, अब ताली बजात ही, आज बजाहू तब भी। हाँ, अब दोनों हाथ ऊपर उठा के ताली बजाए जाथे। काबर कलयुग के पाप कामे लुका हे कथे? इमे लुका हे कथे। एक तो सकेला जगह तेमा हुआ कहाँ पाप खुसर गे तेला धर के चपक देना मन। पाप नहीं खसले, पाप ला खसलाना हे, दोनों हाथ ऊपर उठाना पड़ही अउ भगवान के नाम से जयकारा लगाना पड़ही। कंजूसी नहीं करना हे, बरोबर सब ला आवाज लगाना हे। चलो एक बार आवाज लगा, प्रेम से बोल हनुमान जी महाराज की, बोलो राजा रामचंद्र की, बोलो राधे राधे। रेडी, सबके हाथ ऊपर, 1 2 3 4। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जो भी दिल से पुकारे तुझको, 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 उसकी विपदा पल में टले। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जय हो। राम जी ने संदेशा भिजाया, राम जी ने संदेशा भिजाया, सीता माँ को समझ न आया, सीता माँ को यकीन न आया। राम जी ने संदेशा भिजाया, राम जी ने संदेशा भिजाया, सीता माँ को यकीन न आया, सीता माँ को यकीन न आया। तब हनुमान ने राम अंगूठी, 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 सीता माता की रक्षा करी। जय जय बजरंग बली। चार्जिंग कम होत हे, ये चार्जिंग ले बरकरार करके रखना हे भाई। कई झन मन ई चीज कर ले, अइसे बजा। उसने नहीं बने ना, एला उठाना हे, एला बजाना हे। हाँ। ते कथस जी नारी शक्ति ही सृष्टि हे, नारी शक्ति ही ब्रह्मांड हे, पूरा दुनिया हे कथस। मैं देखना चाहत हूँ एक बार हमर आखिरी पंक्ति में रेंगा कठेरा के जतका नारी शक्ति हे, कतका सशक्त हे, कतका जज्बा हे, एक बार दोनों हाथ आवाज, अच्छा बुलंद आवाज में आवाज लगा के आप दिखा दो। चल, चल, दीदी मन तैयार हो, जयकारा लगाए बर तैयार हो? ऊपर पारा वाले मन तैयार हो ना? हाँ, चलो दोनों हाथ ऊपर करो पहले। प्रेम से बोल शीतला मैया की। बने जोरदार, हाँ। प्रेम से बोल आदिशक्ति भवानी की। मस्त हे भाई, बढ़िया हे। हमर ददा मन से निवेदन, एती देखना ददा, किरिस के गाना सुने? किरिस। चेत ले भी चेत हो गे। हाँ। सब ला ददा मन मूछ नहीं, कुछ नहीं के भैया, सब ला आवाज लगाना हे। पुरुष शक्ति घलो हे, नारी शक्ति, पुरुष शक्ति, दोनों हाथ ऊपर उठाना हे, इज्जत के सवाल हे। चलो, प्रेम से बोल शंकर भगवान की, बोलो राजा रामचंद्र की, प्रेम से बोल बमलेश्वरी मैया की। मैं हमेशा वाला मन ला कहे रहे हूँ। बीच में आगे, चलो कोई दिक्कत नहीं। ए दारी दोनों पक्ष में आवाज लगा के देखत हों मैं, हाँ। जे पक्ष में ज्यादा आवाज आही, 551 रुपया मैं नी दों। ये दे आत हे सब अतिथि मन, सब ई मन तो कैशियर हे। हाँ, हो, नहीं का? जोरदार एक बार स्वागत में ताली बजाओ भाई। ये बात हे ना, सब धर्म करम के काम हे। अब बरोबर सब ला आवाज लगाना हे भाई। महासमुंद से पहुंचे हमन हा, अब महासमुंद तक आवाज जाना चाहिए। चलो, रेडी? दोनों हाथ ऊपर उठाओ, एक बार आवाज लगाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की, बोलो राजा रामचंद्र भगवान की। रेडी? चलो, एक बार ना इकर मन, एकर सन ट्राई मार के देख लो भाई। खदर मा सन नहीं करना हे, भजन ल भजन टाइप के प्रस्तुत करना हे। चलो। चलो, सबो झन मोर साथ भजन करना हे, ठीक हे? तैयार हो ना? चलो, दोनों हाथ ऊपर करके ताली बजा के भजन करना हे। जय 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 बजरंग बली। एती भैया मन डाहर ले आवाज नहीं आत। सबो झन ले आना चाहिए भाई। चलो। जय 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 बजरंग बली। जय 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 बजरंग बली। जो भी दिल से पुकारे तुझको, क्या बात। जो भी दिल से पुकारे तुझको, उसकी विपदा पल में टले। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। दुनिया में, दुनिया में, दुनिया में तो देव हजारों हैं, बजरंग बली। दुनिया में तो देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में तो देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में तो देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। बजरंग बली का क्या कहना, इसकी महिमा का क्या कहना। बजरंग बली का क्या कहना, इसकी महिमा का क्या कहना। बजरंग बली का क्या कहना, इसकी महिमा का क्या कहना। बजरंग बली का क्या कहना, इसकी महिमा का क्या कहना। दुनिया में, दुनिया में, दुनिया में तो देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में तो देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। वीर हनुमाना अति बलवाना। वीर हनुमाना अति बलवाना। वीर हनुमाना अति बलवाना। वीर हनुमाना अति बलवाना। हे राम नाम रटियो रे, प्रभु मन बसियो रे। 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 हे वीर हनुमाना अति बलवाना। वीर हनुमाना अति बलवाना। वीर हनुमाना अति बलवाना। वीर हनुमाना अति बलवाना। राम नाम रटियो रे, प्रभु मन से बोल राजा रामचंद्र की जय। बोलो राधे राधे। भूल चूक ला माफी देहव, अपनेच लइका जान के दया मया राखे रइहव, दया मया राखे रइहव ना। फेर कोनो दिन मिलबो दोबारा, बने रहय ये भाईचारा, दया मया राखे रइहव जी, दया मया राखे रइहव ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की।